बना, काहे कि चौड़ाई ज्यादा हो गइस हे भाई। नीचे में सिलेंडर मढ़ा के भी बना है संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक और नया ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन ला पसंद आही, पसंद आही त लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट करके बताहा संगवारी हो कैसे लगिस तेला। तो संगवारी हो, अभी मैं हवा गारा बनात हूँ, ईंटा जोड़े बर हेवय। अउ ये ब्लॉग ह संगवारी हो, सोमवार के आधा ला डाल चुके हूँ, आधा ह बचे रिहिस हवय, तेला आज डालहा संगवारी हो। देख सकत हव, मैं ह गारा बनात हव संगवारी हो। एक साइड के ईंटा हवा जोड़ डारे हव, एक साइड के ला, दूसरा साइड ला जोड़त हव अभी संगवारी हो। कोई मतलब एक्सपीरियंस नहीं है संगवारी हो, मतलब ये सब काम के, लेकिन वही ये देखे देखे हव त कर लेथव थोड़ा बहुत। देख सकत हव, बनात हव। ओ साइड के दीवाल ह थोड़ा से टेड़गा दिखत हे, काहे के मिट्टी वाला जो दीवाल हे, वो भी ह टेड़गा ही हेवय। अउ बनाए के, मतलब बनाए के कोई नॉलेज ही नहीं हेवय, जैसे बनिस वैसे बना दिए हव संगवारी हो। देख सकत हव, अभी मैं हवा जोड़त हव अउ अद्धा खोजत हव, काहे कि अद्धा भी लगाना हेवय, तब जाके सेट होहय संगवारी हो। संगवारी हो, पूरा बन गे रिहिस दीवाल हवा। अउ देख सकत हव, फिर से निकालत हव मैं ए साइड के ला, काहे कि ए साइड ह ज्यादा चौड़ा हो गे रिहिस हवय। खुशी के पापा ला मैं हवा पूछे हवं कि दोनों बराबर हे नहीं, देख के सामने से, काहे कि मैं ह तो इस साइड रहे, दीवाल साइड, त मोला नहीं दिखिस हवय। त ओ हवा बोलिस हवय कि ठीक हवय, अइसे कहिके। त मैं ध्यान नहीं दे हवं, जब पूरा बन गिस हवय, तब बाहर निकल के देखे हवं, त ज्यादा चौड़ा लगिस मोला। नापे भी हवं, चौड़ा रिहिस हवय, त निकाल दिए हवं नीचे के ला। देख सकत हव, ए साइड के निकाले हवं। संगवारी हो, अभी 3:30 बजत हवय। दीवाल बस उठ के तैयार होही अभी। मैं दिखात हवं, देख सकत हव, अभी छाबना हे, माटी भी रेडी करके रख दिए हवं। थोड़ा सुरताल, खुशी के पापा कुछ काम से गए, पंचायत गए हवय। अभी उतने होए हवय, छाबहा ऊपर ला, फिर नीचे में सिलेंडर मढ़ा के भी बनाहा संगवारी हो। सब नहाए बिना अजीब लगत हवय पसीना। थोड़ थोड़ सब कोती के भी छाबे बर बाँचे हवय। भगवान तीर ला जरूरी हवय छाबना, अउ एती बर ला, एती बर बाद में होत रही, जब आहा तब टाइम देख के करिहा। बीच रंग में बहुत टाइम लग जाही लगत हे अभी तो मोला। मेन पेरौसी के हेवय। घर ले मांग के लाइस, खतम हो गइस एक बोरी ह, फिर मांग के लाइस आधा बोरी मिलिस हवय। हालत देख सकत हव सब कोती के। मैं नहीं बनाव कहत रहेंव, इमा काम चल रहे नहीं। खुशी के पापा हे लगन बहुत ज्यादा चुहथे, देख सकत हव, एकर बहुत ज्यादा चुहथे। ओई कोती बना ले किचन, ऐसे कैसे हे, पूरा टूटे टूटे भी हे साइड त, ओई कोती बना ले कैसे हे त। बर्तन धोवा म जागे हे। चावल, सब्जी वगैरह कुछ नहीं है, काहे कि सुबह तब 11-12 बजे तक चल देबो, ये प्लान रहिस हमर, लेकिन कामे ह इतना ज्यादा ही, त आज रुके पड़ गे हे संगवारी हो। तो चावल, सब्जी वगैरह भी लेके आहे, कोती ले गए हवय, तो लाडो भी लेके गए हवय। कुछ नाश्ता भी ले आहे त ठीक है, फोन कर हूँ। भूख भी लगत हवय, काम करबे ज्यादा भूख लगथे। ये पार के भगवान करा बस छबा जातिस। देख सकत हव, ओकरा हवा, ओकरा नमक डाल के रखे रहिस, लेकिन छाबे नहीं है। देख सकत हव, भूख उठिस त, अउ कतका दिन होगे मोर सांस खतम हो रहिस हवय, तब के बात है। चल छोड़, अब का करे, मैं करहूँ सब ला। मोला रहना है त मैं तो करहूँ संगवारी हो, कौन करही अब। ये पार हवा अभी सुखात हवय। रात भर में कहूँ अच्छा साथ जाही संगवारी हो, त सुबह सब ला गोटिहा गोबर म लीपिहा। संगवारी हो, खुशी के पापा आगे नाश्ता लेके आए हे, देख सकत हवा काय काय प्रकार के हवय। लाडो, तैं लेवाय हस का लाडो? तैं लेवाय हस नाश्ता? हाँ, खा बिट्टी, खाओ, खाओ, खाओ। देख सकत ह संगवारी हो, एकरा दियार हे। ले रिहिस हे, कतना ज्यादा गड्ढा हे, देख सकत हव, पूरा एती बर अंदर तक हे। समझ में नहीं आत, देख सकत हव। कति कति वाला का का ला डाले हे। ए साइड भी हे संगवारी हो, देख सकत हा, अहू कोती रहे। ए साइड के बहुत ज्यादा ही गहिरा हे संगवारी, देख सकत हे पूरा घुस गे हे। इतना बड़े हे हर, देखत हा। तो संगवारी हो, देख सकत हव, दोनों साइड के ईंटा ह जुड़ गे हवय, दीवाल ह बन गे हवय। ऊपर म पटनी लगा के छाबत हव संगवारी हो, देख सकत हव, थोड़ा सा ही बचे हवय छाबे ला ऊपर हवा, फिर नीचे साइड ला, अंदर ला छाबिहव संगवारी हो। देख सकत हव, कितना अच्छा दिखत हवय। ओ, पानी पिया देवा मरा था। संगवारी हो, देख सकत हव, सांप निकला हवय माटी भिंगोए बर। खुशी के पापा हवा निकालत रिहिस माटी ला, त सांप ह निकलिस हवय। अउ का सांप हे, मोला पता नहीं हे। खुशी के पापा ह अजगर हे, अइसे बोलत रिहिस हवय। अंडा भी निकलिस हवय एकरा, अउ घर के अंदर भी अंडा निकले रिहिस हवय। देख सकत हव, कितना मोटा हवय, अजगर जइसे ही दिखत हवय संगवारी हो, माटी म घुसे रिहिस हवय। संगवारी हो, अभी मैं बनात हूँ चाय। ठंडा लगत हे, मौसम में ठंडा हे भाई। नहाए हव त अउ चाय बना के कढ़ैया में बनात हव। अउ लाडो चाय पिए के तैयारी करत हे, डिस्पोजल धरे हे ना लाडो। संगवारी हो, काम अभी बचिच गे। अंधियार हो गइस, अउ नहाए नहीं रहे त एतके करे हव, अभी देख सकत हव। ए नीचे के हव छाबे बर बच गे हे, कल सुबह उठिहव त ई भिड़हव। लाडो, नहीं करना। देख सकत हव, एकर चाल ल चाकू म करत हे, बनत हे चाय, खुशी पापा करत हे पूजा, मंदिर म भी होवत हे पूजा। संगवारी हो, आलू बरी बनाहूँ अभी मैं। देख सकत हव, आलू बरी धो के रखे हव, अउ चुकुंदर ला धर लेते हव, काट के रखे हव। अउ बर्तन मन सब टंगा गे हवय, फिर नहीं निकाले हव। एतके म काम चलात हव अभी। हवय। कमर दर्द करत हे। सुबह से नहा नहीं रहे हवन, नहाए हवन। सबके सब तीनों कोई धुर्रा माटी में कहाँ नहावे, फेर तहाँ फेर जस के तस तेकर नहीं नहा रहे हवन। मौसम ठंडा हे, एकर वजह से नहीं नहा रहे हवन। तो गर्मी रहिथे तो नहाबे करतेन, दोबारा नहातेन। ठीक संगवारी हो, मैं काम कर लेथंव अपन।